नमस्कार बंधु, আজি আমি শিকিম ক্ৰিয়াপদ ভাৰ্ব ক্ৰিয়াপদ আনি লিখে ৰাইট লিখিত গৈছে বা যোৱা গো গচ্ছিত আহা কাম अगच्छित पढ़े बा पढ़ा रीड पठित हाँ बा हाहे लग हस्ती कांदा बा कांदे क्राय क्रंदतित खुआ बा खाय ईट खादित खाय खुआई से फीड खादियाइत पी खुआ बा खाय ड्रिंक पिवती खुज कड़ा बा काड़े वल्क चलती दौड़ा दौरे रन धवती गाय सिंह गायती जोपियाई बा जोपिवा जंप कूदित खेला बा खेले प्ले खेलित दलियाई बा दलिवा थ्रो क्षिपति परे फेल पतित भ्रमण करा वंडर भ्रमिति लुआ बा लई टेक बा नयति आना बा आने बेरिंग आनियति लॉक करे मिट मिलती दिए बा दिया बा दिए गिव द दाती करा बा करे डू करुती थियो हुआ बा होय स्टैंड दिष्टतित बहा बा बहे सिट उपविशति उठा बा उठे गेट अप उनतिष्ठति कढ़िया बा कढ़ुआ केरी वहती बोजुआ फ्लो प्रवाहिती देखा बा देखे सी पश्चयति